आपके अपन कार्यक्रम हमर भाखा हमर कलाकार, जेन छत्तीसगढ़िया कलाकार मन ला मंच दे के उदीम करत हे। ये कार्यक्रम आज विशेष हे, काबर कि हमन ह आज आए हन विदर्भ के भुइयां म, जेन ला भारत के हृदय प्रांत कहे जाथे, अउ भारत के बिचौंधी में आए हन, जेकर नता छत्तीसगढ़ ले जुड़े हे। पहिली के समय म छत्तीसगढ़ ह ये विदर्भ प्रांत म आवत रहिस हे। अउ एकरे प्रभाव आय कि आज विदर्भ के कलाकार घलो छत्तीसगढ़ी के कलाकारी ला करत हे। अउ अइसन कलाकार सन हमन गोठ बात करबो, विदर्भ के माटी पुत्र सन, जेन हमर छत्तीसगढ़ के कलाकारी ला जियत हे। तन भले विदर्भ के, महाराष्ट्र के हे, लेकिन मन छत्तीसगढ़िया हे। आज के हमर पहुना श्री नवल कुमार चंद्रवंशी जी, आपके कार्यक्रम म अंतस ले हमन स्वागत करत हन। हमर भाखा हमर कलाकार के जम्मो टीम के संग आपके कार्यक्रम म स्वागत हे। राम राम, जय जोहार। मैं नवल कुमार चंद्रवंशी, ग्राम मातेखेड़ा, तहसील देवरी, जिला गोंदिया, महाराष्ट्र के रहवइया। विदर्भ के माटी म जनम धरे हूँ, पर मैं छत्तीसगढ़ी संस्कृति ला अपना हूँ और छत्तीसगढ़ी कार्यक्रम ला करत आज मोला बहुत दिन हो गए, लगभग 25 साल से ये संस्कृति ला मैं करत हूँ। जब से मैं होश नहीं संभाले रहे हूँ, जब मैं कलाकारी के संदर्भ में आया हूँ, तो मोला मालूम नहीं रहिस कि मैं का करत हूँ। जब हमर गांव में कोई छोटे मोटे कार्यक्रम होए, राम सप्ताह के कार्यक्रम होए, उहाँ मैं संगवारी मन ला नाचत गात देखों तो मोरो मन में कुछ इच्छा जागे कि महूँ हा कुछ कर लेते हूँ, नाच लेते हूँ इकर संग में करके मन इच्छा होए। और उनकर संग में करत करत मोर जो पिताजी हे, ओला आभास होइस कि मोर लड़का कलाकारी कर सकथे। ऐसे कहि के कलाकारी क्षेत्र में मोला हमरे गांव ले शुरुआत करे हूँ मैं हा, मातेखेड़ा से। चंद्रवंशी जी, गोठ बात के शुरुआत ला हमन हा सरलघा करबो। मोर मन म सबले पहिली सवाल यही उठत हे कि आप विदर्भ के भुइयां में होते हुए भी आप छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला जीथव, छत्तीसगढ़ म कलाकारी करथव, तो मोर मन म सवाल बार बार ये उठत हे कि आप छत्तीसगढ़ के कलाकारी ला कैसे सीखेव, आपके मन म कैसे ढंग के छत्तीसगढ़ी कलाकारी ला करे के विचार आइस, कोन ऐसे आपके मार्गदर्शक रहिस हे जेन आप ला छत्तीसगढ़ के कलाकारी के संग आप ला जोड़िस, एकर बारे में बतातेव। बहुत अच्छा पूछे हो दुर्गेश जी। सबले पहली तो मोर माता जी छत्तीसगढ़ से हे। छत्तीसगढ़ में आना जाना, मोर बचपन से छत्तीसगढ़ में आना जाना हे। और मोर मुख्य बोली, हमर घर के मुख्य भाषा छत्तीसगढ़ ले हे। महाराष्ट्र के विदर्भ से तो जन्म तो धरे हूँ, पर सबसे ज़्यादा लगाव छत्तीसगढ़ बोली से हे। तो छत्तीसगढ़ी बोली से हे और हमर गांव एकदम नज़दीक बॉर्डर में हे। एकदम आधा तो हम कहा जाए कि चावल तो, भात तो हम महाराष्ट्र से खाथन और सब्जी छत्तीसगढ़ से खाथन। काबर राजनांदगांव से सब्जी आथे और महाराष्ट्र से चावल करके हमला छत्तीसगढ़ी बोली ज़्यादा, भाखा हमला ज़्यादा सुहाथे और हम छत्तीसगढ़ से ज़्यादा लगाव हन। और रही सवाल कि हम छत्तीसगढ़ से जुड़ेन कलाकारी से, तो नज़दीक पास रहे के कारण गांव के मन कुछ पार्टी बनाइन छत्तीसगढ़ी कार्यक्रम। तो छत्तीसगढ़ी कार्यक्रम बनाए के वजह से हम वो सब कलाकारी मन ला हम देखेन, तो देखेन तो हमर ऊपर मन इच्छा जागिस कि हम भी ये कलाकारी कर लेतेन। तो थोड़ा थोड़ा उनकर मन से संपर्क बनाते हुए ये सब कलाकारी में घुस गए। चंद्रवंशी जी, जैसे कि आप बताए जी। कि आपके महतारी जी। के नाता छत्तीसगढ़ ले हावे, हावे। माने आपके ननिहाल छत्तीसगढ़ हे। जी। मनखे मन भले छत्तीसगढ़ के बाहर, मनखे मन भले राम ला भगवान मानत होही, जी। फिर हमर छत्तीसगढ़ में आज भी राम ला हमन भांचा मानथन। जी, जी। अउ छत्तीसगढ़ में एक परंपरा हे जी। कि भांचा के हमन हा पाँव परथन। पाँव परथन। अउ उही नता म आज आप हमर भांचा के समान हो। हाँ भाई। तो मोला अंतस ले खुशी होथे कि कहीं ना कहीं आपके नता गोता जी। हमर छत्तीसगढ़ ले लगाव हवे, अउ आप हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ले जुड़े हो। जी। तो मोला वो दौर ला बतातेव कि सबले पहले आप कदम जी। छत्तीसगढ़ में कलाकारी के कहाँ ले रखे हो, कौन पार्टी ले जुड़े हो आप? जी, बहुत अच्छा पूछे हो दुर्गेश जी। मैं हा सबसे पहली दुर्रे बंजारी, जेन ला आज के तारीख में सारी दुनिया जानथे, पूरा छत्तीसगढ़ जानथे। मैं हा सबसे पहली 1996 में दुर्रे बंजारी के कलाकार मन से मिल भेंट होइस। वहाँ के स्वर्ग व्यास नारायण सिन्हा जी से मुलाकात होइस। पहली तो मैं भी देखे नहीं रहे हूँ कि दुर्रे बंजारी कहाँ है। नजदीक पास में होते हुए भी एक दिन मोला ऐसे विपत पड़िस कि मोला दुर्रे बंजारी जाना रहिस हे, तो रोड तो टाइम में ठिकाना नहीं रहिस हे। हाँ, पहली अतिक विकास नहीं होइस। विकास नहीं हो रहिस हे, रोड के अतच पता नहीं रहिस हे। तो मैं जंगल रास्ता से तय करत करत अचानक दुर्रे बंजारी के तरियच में पहुंच गया हूँ, माने कि गांवेच में पहुंच गया हूँ, तब समझ में आइस कि मोला दुर्रे बंजारी ये आय। पर दुर्रे बंजारी में जाके देखे हूँ, और तो दुर्रे बंजारी के कलाकार मन से मोर ऐसे संबंध जुड़ गए कि वास्तविकन में कि वहाँ से मैं हट नहीं सके हूँ आज तक के। और मोर गुरु कहा जाए, पहले से तो मोर गुरु मोर पिताजी हरे। मोर पिताजी ला ये कलाकारी के बारे में कोई ABCD मालूम नहीं है, ना ओला कोई भी बजाए ला नहीं आए, पर भी एक जमाना ऐसे आइस कि मैं कलाकारी करत करत मोर तबीयत खराब हो गए, तो कुछ सियान मन बैठे रहिन हे, तो मोर सियान मन ला, सियान मन किहिस कि एला कलाकारी से बाहर निकाल दे, या तो कलाकारी करत करत तोर लड़का नहीं बची। पर मोर पिताजी ह किहिस कि कलाकारी करत करत मोर लड़का खतम भी हो जाही तो चलही, लेकिन कलाकारी ला नहीं छोड़ाव। काबर कि हमर करा कोनो पहचान नहीं है, हम आज तक के हमला कोई जाने नहीं। तो ये कलाकारी के माध्यम में मोर लड़का ला जानही करके मोर सबले पहले गुरु मोर पिताजी होइस। बहुत सुग्घर लगिस चंद्रवंशी जी। जी। पहिली के बखत म कलाकारी के माहौल नहीं रिहिस हे। हाँ। तो वो बखत म घर वाले मन ह कलाकारी ला अच्छा नहीं कहाय, अच्छा नहीं कहाय। विरोध करे। विरोध करे। लेकिन मोला अच्छा लगिस कि आपके घर म जी। आपके पिताजी ह आपके सपोर्ट करिस जी। अउ आप ला कलाकारी म जाए बर जी। आप ला सहयोग करिस। सहयोग करिस। अउ आपके उत्साहवर्धन करिस। जी। सरलघा गोठ बात ला करबो। जी। फिर एक गीत, काबर कि आप नाचा विधा ले जुड़े हो, जी। तो आपसे एक गीत हमर दर्शक मन ला सुना देतेव, तो हमर कार्यक्रम म चार चांद लग जातिस। जी, आप मन बढ़िया बात बोले हो कि मैं हा नाचा विधा ले जुड़े हूँ और आप मन गाना सुनाए के बात करे हो, तो महूँ तो इतना बड़का कलाकार नहीं हूँ, पर मैं हा एक बेंजो के माध्यम ले आप ला सुनाए के कोशिश करहूँ। जी, बिल्कुल, स्वागत है। तो आप सुनो। आप मन बेंजो के माध्यम में शायद नहीं समझ पाहो, ये ह शरीर के ऊपर निर्धारित आय दुर्गेश जी। गीत के जेन मूल भाव हे। मूल भाव हे, एला पहिली के जोन जोकर रहिन हे, ये मन अपन शरीर के ऊपर से ये गाना बनाइन कि जर जही तोर तन ह रे संगी, अउ ये जर जही तोर काया गा। वास्तविकन में ये शरीर हर कोनो काम में नहीं आय कि बखत परे मा ये शरीर हर तो माटी के शरीर तो आय, पर ये ह एक दिन आगी म जर जही अउ एक दिन आगी म खप जही। इही भाव के साथ में ये गाना ला हमन गाय के प्रयास करथन। कहे जाए कि जेन कलाकारी, जी, हमर छत्तीसगढ़ में होथे, जी, वो केवल मनखे के मनोरंजन नहीं करे, जी, बल्कि मनोरंजन से भी ऊपर उठ के, जी, मनखे ला एक नवा रद्दा देथे मंच के माध्यम ले। जी, जी। कलाकार मन के जेन मूल भाव हे, जी, बहुत बड़का रथे। जी, जी। अउ आपके जोन बेंजो के आवाज हे, जी, वो हमर हिरदय म बेधा करत रहिस हे। जी। ऐसे लगत रहिस कि सरलघा सुनते रहन। जी। तो मैं जानना चाहत हूँ, जी, आप मंचीय अभिनय के संगे संग, जी, अतका सुग्घर वाद्य यंत्र ल घलो बजा लेथो। जी। त आप का बेंजो के साथ, जी, कोनो अउ वाद्य यंत्र ल बजाथो? जी, आप बहुत अच्छा पूछे हो। मैं तो शुरुआत करे हूँ बेंजो से। कुछ दिन, लगभग 18 साल तक तो मैं बेंजो बजाया हूँ, बेंजो के संगत करे हूँ, संगीत के दुनिया में रहे हूँ। और ओकर बाद कुछ कलाकारी मन संग नहीं दिन, एकर वजह से मोला अभिनय क्षेत्र में मोला जाना पड़िस। तो जो कहानी है, कहानी में अभिनय कर लेत हूँ और कुछ नकल वकल भी कर लेत हूँ मैं। हाँ। हाँ, वो कलाकारी में एकरे संगे संग में जुड़े हूँ भाई आज तक के। चंद्रवंशी जी, मैं आपला एक अउ सवाल करना चाहत हूँ, जी, कि आप अभिनय, बेंजो के बाद अभिनय ले जुड़े धीरे धीरे। जी, जी। तो आप सबले पहले, जी, अभिनय के क्षेत्र में कौन से रोल ला करे हो, अउ कौन कौन से रोल ला आप करथो, अउ कौन से अभिनय है, जी, जेन नाचा के मंच में, जी, जी, आप ला करे में, जी, बहुत आनंद आथे? जी, बहुत अच्छा बात पूछे हो। मैं तो एक तो अनपढ़ हूँ, आज तक के स्कूल ला नहीं देखे हूँ। पढ़ाई क्षेत्र में बिल्कुल अनपढ़ हूँ, पर भी जो मोर दिमाग है, कोई भी चीज ला एक बार देख लेता हूँ तो मोला मन जाहिर हो जाथे कि मैं ये चीज ला कर लेता हूँ। हाँ। तो कला क्षेत्र में नकल जो है, मोला एक बार जो कोई भी आदमी बता दिस कि एला तोला करना है, तो ओला मैं बहुत ही, बहुत मन से, हृदय से वो सब रोल ला भगवान के दया से कर लेता हूँ दुर्गेश जी। अउ ऐसे भी है ना कि नाचा के सबले बड़े विशेषता ही तो आय कि एमा कोनो लिखित स्क्रिप्ट नहीं होवय। नहीं होवय। कलाकार मन ह मुहखरा सीख के, रिहर्सल करके ये सब चीज ला करथे। जी। एक चीज अउ कि आप महाराष्ट्र ले छत्तीसगढ़ म कलाकारी करथो, जी, अउ मंच म प्रस्तुति देथो, जी, त कइसे लगथे आप ला छत्तीसगढ़ म कलाकारी करत, प्रस्तुति देवत, अउ कइसन ढंग के रिस्पांस आप ला छत्तीसगढ़ के दर्शक मन ले मिलथे? जी, बहुत अच्छा बात पूछे हो। एक बार तो जब छत्तीसगढ़ी कार्यक्रम जब हम रात भर करथन, तो रात भर करथन तो सुबह जुआर जब वाहवाही होथे, एक बार कोई भी शब्द ला हम कलाकार भाई मन मंच के माध्यम में कोई भी शब्द ला जो बोलथन, तो ओकर से ताली मिलथे, तो हमला बहुत आनंद आथे कि वास्तविकन में कि मैं जो बात बोले हूँ, तो दर्शक के मन ला जो भाइस होही। अने उनकरे दया से जो एक बार ताली, दर्शक से जो ताली मिलथे, ओकर से हमला एनर्जी बढ़थे, हमर ऊर्जा और जो ताकत जो है ना, ज्यादा बढ़ जाथे कि हम जो करत हन, कलाकारी करत हन, तो अच्छा करत हन। उनकरे प्यार दुलार से ये सब चीज ल कर पाथन हमन। आपके यहाँ लावणी हा बहुत प्रसिद्ध है। जी। और मैं जानना चाहत हूँ कि जैसे हमर छत्तीसगढ़ में लोकनाट्य नाचा बहुत देखे सुने जाथे। जाथे। ना केवल छत्तीसगढ़ में बल्कि छत्तीसगढ़ के अन्य प्रांत में भी। जी, जी। तो का आपके महाराष्ट्र में भी ऐसे कोई लोकनाट्य है, जी, जिन आपके महाराष्ट्र ले जुड़े है? जी। और खासकर मैं देखे हूँ, जी, आपके विदर्भ क्षेत्र में नागपुर तक, जी, जब भी कोनो आयोजन होथे, उत्सव होथे, जी, तो हमर छत्तीसगढ़ के कार्यक्रम, जी। देखे अउ सुने बर मिलथे? बहुत अच्छा बात बोले हो जी दुर्गेश जी। काबर कि नागपुर जो शहर हे, हाँ। नागपुर शहर जो मैं हा पहले से बहुत छोटे रहे हूँ तब से जात हूँ मैं हा नागपुर। तो सबसे ज्यादा नागपुर में तो छत्तीसगढ़ के प्रवासी वहाँ सबसे ज्यादा हे। और नागपुर में बहुत से मोहल्ला ऐसे हे कि वो मोहल्ला में जाबे तो महाराष्ट्र जैसे नहीं लगे कि हम रायपुर छत्तीसगढ़ में आ हन, क्योंकि वहाँ छत्तीसगढ़ के ज्यादा प्रवासी हे और रहने वाला हे करके वहाँ छत्तीसगढ़ी जो गीत हे, छत्तीसगढ़ी लोक नाट्य हे या छत्तीसगढ़ी सांस्कृतिक लोक कला मंच हे, वहाँ ज्यादा कार्यक्रम के जो ज्यादा शौकीन हे। छत्तीसगढ़ी भाखा ऐसे आय कि हमन ला गोठियाते ही जी। काकरो भी मन ला हमन जीत लेथन। जी, जी। अउ अन्य प्रदेश जेन छत्तीसगढ़िया भाखा ला घलो नहीं जाने, जी, जी। वहू हमर छत्तीसगढ़ी लोक धुन मा जी। नाचे बर विवश हो जाथे। तो आप छत्तीसगढ़ के बाहर जी। अन्य प्रांत मा जी। कहाँ-कहाँ प्रस्तुति देव अउ कौन-कौन से आप ला ये कलाकारी के क्षेत्र मा सम्मान मिलिस, एकर बारे मा बताते हमर दर्शक मन ला। बहुत अच्छा बात पूछे हो साहू जी। वास्तविकन में छत्तीसगढ़ी भाषा एक ऐसे भाषा हे कि मोला ऐसे लगथे कि छत्तीसगढ़ी भाषा जैसे कोनो भाषाच नहीं होही। हालांकि अपन अपन मातृभाषा ला सब अच्छा कथे, हाँ। पर मोर ख्याल से ऐसे लगथे कि वास्तविकन में छत्तीसगढ़ी भाषा जो इतना नरमता भाषा हे, कोई ला एक बार गारी भी देबे ना, तो ऐसे लगही कि मोला गारी नहीं दिस होही। जेन छत्तीसगढ़ी भाषा ला नहीं समझत होही, तेन मन ला ऐसे लगत होही कि मोला वास्तविकन में खिसियाइस कि गारी दिस कि का करिस। छत्तीसगढ़ में चारी निंदा भी करथन तो प्यार से करथन। प्यार से करथन। तो एक बार ऐसे होइस कि हम दिल्ली गेन। तो दिल्ली में मैं प्रतिज्ञा मैदान में कार्यक्रम, व्यापार मेला में कार्यक्रम, मोला बहुत 18 दिन के लगभग वहाँ कार्यक्रम करे के मौका मिलिस। तो दिल्ली वासी मन ला तो छत्तीसगढ़ी भाषा तो समझे नहीं, पर छत्तीसगढ़ी के गीत के भाव और म्यूजिक, जो छत्तीसगढ़ी संगीत के जो रिदम हे, ओला सुन के इतना खुश हो जाए कि हमला ऐसे लगे कि हमर पूरा छत्तीसगढ़ी भाषा ला समझ के मन खुश होथे। माने कि पूरा वहाँ तो लाखों आदमी, कहा जाए कि एक बार आदमी भुला गे तो बिना मोबाइल से एक दूसरा ला मिल नहीं सके, ऐसे पब्लिक के वहाँ जमावड़ा रहा है। पर जब संगीत छत्तीसगढ़ी के धुन जब बजे ना, तो छत्तीसगढ़िया बाजा ला सुन के बहुत खुश हो जाए और बहुत अच्छा लगे। और ओला देख के हमला बहुत आनंद आए कि वास्तविकन में हम जो यहाँ कार्यक्रम करत हन, वहाँ सफल होत हे। ऐसे कहे जाए कि छत्तीसगढ़ी भाखा हा भाखा मनखे ला अंतस ले जुड़ाव पैदा कर देथे। जुड़ाव पैदा कर देथे। मैं एक चीज अउ पूछना चाहत हूँ। जी। आप विदर्भ ले जुड़े हो, जी। महाराष्ट्र के भुइयां ले जुड़े हो, जी। अउ छत्तीसगढ़ में अतका बड़का कलाकारी करत हो आप, जी। वादन, अभिनय, जी। अउ खासकर आपके में हा कॉमेडीपन ला, जी, जी। हास्य व्यंग ला मैं आपके देखे बहुत सुघर आप करथो। जी। तो आप ला का लगथे, जेन आज के समय, आज के बेरा चलत हे, जी, जी। तो हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला उठाए बर, जी। कलाकारी ला आगे बढ़ाए बर, जी। हमर युवा संगी मन ला का कहना चाहथो, जेन ये क्षेत्र में आना चाहथे? अउ आज के समय अइसन घलो हे जी। कि मनखे हा नाचा पेखन ले थोड़ा दुरिहा गे। जी, जी। बहुत जल्दी सिनेमा में जाना चाहथे, बहुत जल्दी फिल्म में दिखना चाहथे। जी, जी। तो वो कलाकार संगी मन बर कुछ। जी, आप बहुत अच्छा पूछे हो। जेन संगवारी भाई मन ये छत्तीसगढ़ी जो नाचा ला नहीं सीखे हे और फिल्मी में जाना चाहत हे, हाँ। पहली सीढ़ी तो नाचा गम्मत से ही करे जाथे, ये मोर मन के बात आय। अरे, हम जब शुरुआत ले सीढ़ी ले कहाँ कोनो में चढ़े बर शुरू नहीं करबो, तो कहाँ ले हम ज्यादा ऊपर में चढ़ जाबो? जब तक के नाचा गम्मत नहीं करही, तब तक कहाँ फिल्मी दुनिया में जाए बर सकही? ये मोर सोच है भाई। पर कई झन कलाकार मन ला देखे बर मिलथे कि नाचा गम्मत नहीं करे हे, पर भी वो फिल्मी दुनिया में जाके वो बड़े सिनेमा में दिखे बर मिलथे। पर मोर जो मन के बात हे, जब तक नाचा गम्मत नहीं करही, आज हम देखे हन कि बड़े-बड़े कलाकार मन आज फिल्मी दुनिया में गिन, ओमन नाचा गम्मत से जुड़े हुए ही कलाकार मन बड़े पर्दा में गिन। काबर कि मैं ह चंदैनी गोंदा के कलाकार ला देखथों, ओकर नाम ला तो मोला याद नहीं है, पर आज ओला देखथों कि भोजपुरी सिनेमा मन में देखथों, दो तीन झन ऐसे कलाकार हे कि हमर नाचा से उत्पन्न होइन और आज वो मन ह छत्तीसगढ़ी फिल्म बनाइन और भोजपुरी फिल्म बनाइन। मैं घर में बैठे बैठे देख के मोला बहुत खुश होथे कि वास्तविकता में कि छत्तीसगढ़ी नाचा के कलाकार मन में ए दम होथे। जैसे कि हमन ह आमिर खान के पीपली लाइव म देखेन हमन ह मानिकपुरी जी ला। मानिकपुरी। वहू एक नाचा के कलाकार हरे, जी। जेन नाचा अउ थिएटर ले, हाँ, जुड़े के बाद फिल्म तक पहुँचे हे। जी, जी। विदर्भ के माटी म आके अउ आप जैसन कलाकार ले गोठ बात करके अंतस म बहुत खुशी होवत हे। चंद्रवंशी जी, कोनो भी राज के बोली भाखा ला अउ उहाँ के लोक संगीत, लोक गीत ला एक सीमा म बांध के नहीं रखे जा सके। अब एकर आप समूहत प्रमाण हो कि आप सीमा ला लांघ के हमर छत्तीसगढ़ म कलाकारी करत हो, महाराष्ट्र के होते हुए भी, मराठी भाषा भाषी होते हुए भी आप छत्तीसगढ़ी में कलाकारी करत हो। तो सरलघा गोठ बात ला आगू करबो, फिर एक गीत अउ आपसे छत्तीसगढ़ी लोकगीत सुनना चाहथन। बहुत अच्छा बोले हो सिन्हा जी। महूँ ह तो बड़का कलाकार न हों, पर एक हम जंगलिया हन, जंगल में, खेत में, जंगल के नज़दीक में हमर खेत हवे और खेत खलिहान में अक्सर करके हम किसान भाई मन खेत खलिहान जाथन, तो खेती करे के टाइम में बहुत बारिश होथे, वो टाइम में हमर घर के महतारी मन से जुड़े एक गीत हवे, आप मन ला सुनाना चाहत हूँ मैं। जी, बिल्कुल। तोर आगी गुंगुवाथे सगा झड़ी म सवन के, तोर आगी ह गुंगुवाथे सगा झड़ी म सवन के, झड़ी म सवन के हो, झड़ी म सवन के, झड़ी म सवन के हो, झड़ी म सवन के, तोर आगी गुंगुवाथे सगा झड़ी म सवन के, तोर आगी गुंगुवाथे सगा झड़ी म सवन के। जब बनिहारिन जब खेत जा रहिथे, तो ज़्यादा बारिश के टाइम में होथे, तो घर में आके जब चूल्हा जलाथे, तो लकड़ी बहुत गुंगवाथे, तो ये भाव सब होथे सिन्हा जी। ये हरे गाना के भाव। बहुत सुघर भाव आपके, बड़ सुघर लगिस चंद्रवंशी जी आपके गीत ला सुन के। जी। अउ आपके गीत ला सुने के बाद एक पंक्ति मोर मन मा निकल के आत हे, जी, कि बड़ सुघर हावे हमर छत्तीसगढ़ के बानी, अइसन हावे हमर संस्कार धानी। जी। अउ हमर संस्कार धानी हा छत्तीसगढ़ के कला जगत ला, जी, बहुत अकन बड़का कलाकार दिस, चाहे वो पद्मश्री गोविंद राम निर्मलकर हो या खुमान लाल साव हो, अउ बड़का लोकमंचीय चंदैनी गोंदा, जी। जेकर बिना, जेकर संगीत के बिना हमर छत्तीसगढ़ के गड़वा बिहाव बाजा ह अधूरा से लगथे। जी। अउ सबले बड़े हमर संस्कार धानी के पहचान आय, जी। जेन नाचा गम्मत ला आज हमन देखत हन, जेन स्वरूप ला, ओकर शुरुआत, ओकर नींव डाल के गे रिहिस हे दाऊ मदन मंदराजी जी, जी। जेन ला नाचा के भीष्म पितामह घलो कहे जाथे। जी। दाऊ जी अपन नाचा दल ला बड़ सुग्घर पुतरी असन संभराइस। जी। फिर धीरे धीरे ओकर पूंजी का सिरिस, ओकर नाचा पार्टी म गिरहा झपा गे अउ चिक्कन बिखर गे ओकर सपना ह। धीरे धीरे इही दुख म दाऊ जी ला बीमरहा तन ला लेके अपन जिनगी ला इहाँ ले छोड़ के जाए बर लग गे। कतको अकन समस्या झेलिस, अउ आजो अइसने कलाकार मन ह समस्या झेलत हे, फिर हमर सरकार कोनो उदिम नइ करत हे कलाकार संगी मन बर। त आप का कहना चाहत हो हमर सरकार ले कि हमर छत्तीसगढ़ के अइसन कलाकार मन के सुध लेवय, तब ये मंची प्रस्तुति नाचा ह आज भी बच के रही अउ हमर अवइया पीढ़ी ला देखे अउ सुने बर मिलही, एकर बारे म बताते। बहुत अच्छा बात बोले हो सिन्हा जी, कि नाचा, जो छत्तीसगढ़ी नाचा ला जो संयोग करके रखिन, वो तो कहा जाए कि मदन मदराजी, ये ह हमर पुरखा के सियान आय, हमर कलाकार दल मन के, जेन मन ह हमला आज कलाकारी के माध्यम में, हमला कलाकारी के द्वारा हमला, कहना चाहिए कि हमर जिए के सहारा बनाइस। वो हमन ला जो कलाकारी संस्कृति ला जिंदा रखिस, अउ उही ला रखे के प्रयास हमू मन करबो। पर सरकार से मोर यही निवेदन हे कि हम तो जिंदगी भर, जब से हम कलाकारी सीखेन और अंतिम होथे, तो हमर जो जीवन ला हम जनहित के लिए समर्पण कर देथन, ओकर बाद में तो हमर बचे के, हमर जिए के कोई उपाय नहीं रहय। एकर बर सरकार ला कुछ कलाकार प्रति ध्यान देना चाहिए कि जो हमर बुढ़ापा के बेखा म, हाँ, हमला कोई सहारा बने। कई बखत तो ऐसे सुने बर मिलथे कि कलाकार मन ला पेंशन मिलही, पेंशन मिलही कहिके, पर आज तक के तो कोई ला मिलत तो ऐसे हम सुने नहीं हन। पर सरकार ला तो वास्तविकन में कलाकार के प्रति ध्यान देना चाहिए कि हमर जो शरीर हे, मजबूत हे, तब तक के तो हम कलाकारी करके हम जी सकत हन। और जब हम बुढ़ापा आ जाबो तो हमर पास तो कोई सहारा नहीं रही कि हम का के भरोसा से जियन। तेकर प्रति सरकार ला कुछ हमर कलाकार भाई मन बर कुछ सोचना चाहिए, ताकि हमन ह बुढ़ापा में हमर सहारा बन सके। बड़ सुग्घर आप मन ह अपन संदेश ए मंच के माध्यम ले, जी, हमर सरकार तक पहुँचाया। जी। मैं एक चीज अउ जानना चाहत हूँ चंद्रवंशी जी, जी। आप नाचा के मंची प्रस्तुति ले जुड़े हो, जी। त का मंदराजी जैसन आपके जीवन में भी, जी, ऐसे कोई घटना इस घर परिवार में, जी, कि आप कलाकारी ले जुड़े के बाद, जी। आप प्रस्तुति दे बर गेव, अउ घर में ऐसे कोनो विषम परिस्थिति आइस होही, जी। तभो ले आप कलाकारी ले निरंतर जुड़े रहे हो, ऐसन कोनो घटना के बारे में बताते हो? जी, आप बहुत अच्छा बात पूछे हो। कलाकार के जीवन में तो अनेकों दुख आथे, और मोरो जो जीवन हे, ओमे एक बार बहुत बड़े घटना होगे। 2011 में मोर छोटे वाले लड़का के देहांत होगे, पर भी बहुत टूट गे रहेंव मैं ह कि आज से मैं कलाकारी नहीं कर सकूं कि मोर अतना बड़ घटना होगे करके। पर कलाकार भाई मन मोला समझाइन कि ते कलाकारी ल मत छोड़, अइसन में ते टूट जाबे। और मैं कलाकारी में गेंव और मोर दुख ला मोर संगवारी मन से हर लेंव। और जिंदगी जिए के बहुत बड़े एक माध्यम हे कलाकारी। जे ह कलाकारी में जही तो बहुत बड़े से बड़े दुख रथे, वो कम हो जाथे। और बस यही कहना चाहूँ कि मैं दुख और सुख में मैं कलाकारी ला अपना हूँ और मरत ले, जियत ले मरत तक के मैं कलाकारी में जुड़ के रहूँ, यही मोर संकल्प है। बहुत सुघर, आप अंतस ले जुड़ के, जी, कलाकारी के सेवा करत हो। अउ कहे जाए कि संघर्ष के नाम ही कला साधना है। जी। अउ आप निरंतर कला साधना करत आत हो। जी। आगे आप नाचा ला, जी। कहाँ देखथो आप छत्तीसगढ़ मा? अउ नाचा के स्वरूप मा का बदलाव नहीं होना चाहिए अउ का बदलाव होना चाहिए अउ का बदलाव होवत हे, एकर बारे मा हमर दर्शक मन ला बताते हो। जी, नाचा के बदलाव अभी तो जैसे कि हमला पहले जो हम नाचा देखन, तो पहले के जो नाचा देखन, तैसन टाइप के तो अभी के कलाकार मन ह नहीं कर पात हे। काबर कि पहली के जो संस्कृति हे, जो पहली के सियान मन, जो मदन मदराजी बबा मन जो करत रहिन हे, ओला तो हम शायद नहीं देखे हन, पर हमर ले और जो पुराना कलाकार हे, ओमन बताथे, और जो हम जिहाँ तक ले देखत आत हन, वो कलाकारी अभी तो नहीं हो पाए, अभी तो लोक कला मंच के जमाना हे। हाँ। लोक कला मंच के भाव होथे, नाचा पद्धति ला सब छोड़त जात हे। पर मोर कहना हे कि नाचा पद्धति ला नहीं छोड़ना चाहिए। नाचा कलाकार ह नाचा ही कलाकारी करना चाहिए, तो इही में हमर छत्तीसगढ़ के संस्कृति बने रही। बहुत सुघर चंद्रवंशी जी। जी। हमन ला आपके बात ले मोला एक समझ आइस सार तत्व के, समय के साथ हमन ला चलना सीखे बर पड़ही। पड़ही। छत्तीसगढ़ में नाचा के बड़का कलाकार ओमकार दास मानिकपुरी जी हा नाचा ले फिल्म तक के सफर ला तय करिस। त का आप ला कभू ऐसे नहीं लगिस कि महूँ हा फिल्म तक जातेंव, या आपके कभी भेंट फिल्म के कोनो बड़े कलाकार ले हो हे? का आप ला कभू ऐसे किहिस कि आप फिल्म के क्षेत्र में आओ, एकर बारे में बतातेव। बहुत अच्छा बात पूछे हो सिन्हा जी। 2011 में श्री चक्रधर महाउत्सव रायगढ़ में जब मोर जाना होइस कि मैं भी ऐसे गया हूँ कि राजनांदगांव के रंग छत्तीसा छत्तीसगढ़ी लोक नाट्य के कलाकार श्री पूनम जी विराट जी के संग में मोला वो मंच में जाना होइस, तो वहाँ मंच में फिल्मी कलाकार हेमा मालिनी जी के कार्यक्रम वहाँ होत रहिस हे, वहाँ जाए के मोला मौका मिलिस। और जब हम एक ठन मेकअप रूम में जब वो कलाकार सन, बड़का कलाकार हेमा मालिनी, जेन ला फिल्म में देखथे, जेन ला पर्दा में देखथे, ओला हम साक्षात हम एक जगह वहाँ रहे के और पूनम विराट जी के नेतृत्व में हमला वो बड़का कलाकार सन मिले के मौका मिलिस। तो मोला ऐसे लगिस कि मैं वास्तविकन में कि अनपढ़ हूँ, विदर्भ से छत्तीसगढ़ में गए हूँ, पर भी अतिक बड़ कलाकार सन मुलाकात हो गए। काश हमरो जीवन ह फिल्मी कलाकारी सन जुड़ जतिस तो बहुत अच्छा होतिस, पर वैसन होए के मौका नहीं मिलिस। और बस हम नाचा के कलाकार नाचा तक ही सीमित रहि गेन, यही हमर मन के सोच बने रहिस हे। और आज तक के हमन नाचा कलाकारी करत हन। और एक बात और बता देना चाहता हूँ कि मैं अनपढ़ रहते हुए भी कलाकारी के क्षेत्र में, ये जे छत्तीसगढ़ी कलाकारी से जुड़े हूँ, तो मोला बहुत देश दुनिया देखे बर मिलिस। रंग छत्तीसा के माध्यम में अजमेर गए हूँ, अजमेर के वर्कशॉप में गए हूँ, वहाँ अजमेर के कलाकार, मथुरा के कलाकार, वहाँ हर राज्य के कलाकार मन सन मिल भेंट होए के मौका मिलिस। जैसे हम दिल्ली में कार्यक्रम करे बर गेन, तो वहाँ भी हमला बहुत से अनेक राज्य से, हमार भारत के भी जितना कलाकार हे, वो अपन अपन कलाकारी के माध्यम से हमला एक जगह मिले के मौका मिलिस। जैसे टाटा नगर, रांची, रायगढ़ ने बहुत से मोला देश देखे बर मिलिस और मैं अपन आप ला बहुत भाग्यशाली समझता हूँ कि मैं ह छत्तीसगढ़ी लोक संस्कृति से जुड़े हूँ। जी। आप हमारे कार्यक्रम में जी। पहुना बन के आए हो। जी। अउ सुग्घर अकन गोठ बात करे हो। जी। हमर भाखा, हमर कलाकार। जी। ए कार्यक्रम में आप ला आके जी। कैसे लगिस, एकर बारे में बतातेव। महूँ ला बहुत बहुत आप ला धन्यवाद सिन्हा जी कि आप मोला याद करे हो और लोग संगवारी मन ला मोला पहुँचाए के कोशिश करे हो। मैं बहुत बड़े आपके आभारी हूँ कि मैं यहाँ आप सन जुड़े हूँ और मोला जोड़े के प्रयास करे हो कि मोला लोक दुनिया सन मुलाकात करे के मौका मिलिस। मैं बहुत खुशकिस्मत हूँ कि एक जंगल के कलाकार नवल चंद्रवंशी आपके साथ में मुलाकात करे के मोला मौका मिलिस हे। और आप ला भी बहुत बहुत धन्यवाद और आपके टीम ला भी बहुत बहुत धन्यवाद। यही कही के मैं अपन वाणी ला विराम देवत। आप ला भी धन्यवाद, आप हमर कार्यक्रम में आए हो नवल दास चंद्रवंशी जी। जी। और बहुत सुग्घर लगिस आप जैसन वनांचल क्षेत्र के जी। महाराष्ट्र के कलाकार ले गोठ बात करके। जी। अवइया अंक मा जी। अइसने हे अउ कोनो मंची कलाकार ले जुड़े हमर छत्तीसगढ़ के कलाकार ले गोठ बात करबो। आज के अंक मोर बर एकर सेती खास रहिसे कि हमन छत्तीसगढ़िया कलाकार सन तो गोठ बात करेन, फिर महाराष्ट्र विदर्भ के धरती म आके हमन अइसन कलाकार सन गोठ बात करेन। बड़ सुग्घर लगिस आदरणीय चंद्रवंशी जी सन बात करके। अवइया अंक म फिर अइसने हे नवा कलाकार ले आप सन गोठ बात करबो। तब तक के लिए हमर भाखा, हमर कलाकार मा आप जम्मो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।